जय श्री कृष्णा, जय श्री राधे। नेवारी गुड़ा म फिर से संगवारी हो, दोबारा कार्यक्रम होने वाला है। पिछले बार आप मन ला देखे ल मिले रहिसे 51 शक्तिपीठ, साथ में माँ नवदुर्गा। आयोजन कर्ता है प्रमोद सिंह चौहान जी, आप मन भली भांति परिचित हव। तो संगवारी हो, ये ग्राउंड लेवल अभी बनत हे, जहाँ बढ़िया डोम लगत हे लगातार, और बहुत बढ़िया यहाँ के ग्राउंड बनत संगवारी हो। निश्चित ही बहुत बढ़िया देखे ल मिलही हमन ला नेवारी गुड़ा म श्रीमद् भागवत ज्ञान यज्ञ सप्ताह, जेखर कथावाचिका हे देवी प्राची जी, जेन विश्व विख्यात हे संगवारी हो। आप मन ला यहाँ नेवारी गुड़ा म 15 फरवरी से 23 फरवरी तक लगातार ज्ञान यज्ञ सप्ताह सुने ल मिलही संगवारी हो। तो निश्चित ही पहुँचव, और बीच बीच म बढ़िया कार्यक्रम भी रही रात रात के। बढ़िया हितेश सिन्हा जी भी आत हे 17 फरवरी के, और 23 फरवरी के आत हे विवेक शर्मा जी आत हे। तो बिल्कुल यहाँ नेवारी गुड़ा पहुँचव संगवारी हो, निश्चित ही बहुत भक्तिमय माहौल रही यहाँ के। निश्चित ही पूरा परिवार सहित यहाँ पहुँचव। जय श्री कृष्णा, जय श्री राधे।